देश बिगड़ल नेता ले या बापे बिगड़ल बेटा ले या कलम बिगड़ गई लाला ले। वाह हम महफिल बिगड़ी हाला ले या जान जाता गोली भाला ले। आज का समाज बिगड़ गई विंध्याचल के कंठी माला ले। ऊपर ले गिरी बम त नीचे भाला का करी या मोए गाँव चोर त 4 गो हाला का करी। वाह नहर में जब पानी न रही त नाला का करी। पंडित हो जी छिनार त कंठी माला माला का करी। अठजा कठजा बात ना बूझे। अठजा कठजा बात ना बूझे। सगरा मंगरा नहर पर जूझे। सौरी पलियाँ घर चौतलियाँ खाए के दाल भात बोलेला खलियाँ। कीर में गोसाई गजबरा में ओरा अब बभनी भरा खरा ह मुहजोरा निकरी से रामपुर खरपूरा। तीनों गांव हमन के पूरा वजह से गनी पजरा बढ़ा जतपूरा। वाह मिलल सरा का चूरा गनी अखनी कूरा मारा 2-4 जना का 2-4 हुरा देवल लहना गांव बरेजी। तीनों गांव मरेजी अधिका बोलबा कहली हंस करेजी। वाह सेवराई चितर का डेरा खनी 2 गो पाकल केरा। तब गनी भदौरा मनिया ल 2-4 बड़ा धनिया। नवली नवे न गो हमर टरे बीच कर